चोरी फेन गाना चोरी हो गल। हम तालो के बता दी कि ऋतिक सिंह जे कि पवन सिंह के भाई हन उ बहुत बड़ा स्टार बने के चाहतन आ स्टार बने के में उ खेसारी लाल के सेंट के सीसी गाना चोरी क्लियर लन आ भाग से आपन राइटर से उ गाना लिखवा के एगो गाना लिख गइलन आ उनकर गाना चोरी कर लेलन रितेश पांडे। मतलब तू चोरी करब त तहार गाना चोरी ना होई तहरो त होई। बात तो सही है। क्या मर्द तहार भाई के केहू गाना चोरी कर ली त तू का करब? बहुत मार मारा। तो बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। मर्द कनी जितना गाना चोरी में अपन दिमाग लगाता सन उतने दिमाग एगो बढ़िया फिल्म बनाए में लगता सन त एकनी के फिल्मियो हिट होइत आ एकनी जौन गाना गईता सन सरल पाकर उहो गाना हिट होइत। एकनी दूसरा के गाना चोरी करी सन आ चोरी करके गई सन आ सोचिए सन कि हमारे गाना हिट हो जाई आ हिट तो होई ना। अब मर्द तुहे लोग जान लो खेसारी लाल के एगो गाना होता उ काल रात भर में एडिटिंग वीडियो सब काल रात भर में शूट होइल बा आ आज उ गाना आवतो बाटे आवता तक खेसारी लाल उ गाना के प्रमोशन करे जाता पटना। दूसरा इंडस्ट्री में फिल्म के लोग प्रमोशन करेला अपन भोजपुरी इंडस्ट्री में लोग गाना के प्रमोशन करेला। वैसे हमार का लेहे दे के सबसे अगर तू लोग हमार बात से सहमत बना लोग तो तू लोग वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब करा लोग 1000 के बहुत ही करीब बानी सन तो जल्दी से सब्सक्राइब कर दो लोग। हम मिलतनी ऐसन के कोनो नेक्स्ट टॉपिक के साथे। टाटा बाय बाय।